এখন আমাদের মেহমান হজরতের বরকতি হাত থেকে আমাদের মাদ্রাসার শিক্ষার্থীরা পাগড়ি গ্রহণ করবে। মোট পাগড়ি গ্রহণ করবে 7 জন শিক্ষার্থী। 2022-23-24 শিক্ষাবর্ষে ধারাবাহিকভাবে 2 জন 3 জন প্রতি বছরই হাফেজ হচ্ছে। এবং আমরা মোটামুটি একটা সিদ্ধান্ত এরকম গ্রহণ করেছি, আমাদের মাদ্রাসায় শুধু হাফেজ হলেই হবে না, হাফেজ হয়ে বোর্ড পরীক্ষায় যদি উত্তীর্ণ হয় তাদেরকে আমরা সম্মাননা পাগড়ি দিব, এছাড়া পাগড়ি আমরা দিব না। তো আমাদের 4-5 জন প্রতি বছরই হাফেজ হয়, কিন্তু যারা বিগত বছরে এবং এবছরে বোর্ড পরীক্ষা দিয়ে উত্তীর্ণ হয়েছে এবং বোর্ড পরীক্ষা দিবে তাদেরকে আমরা পাগড়ি দিব। এই জন্য আমাদের বিগত বছর এই বছর মিলে মোট 7 জন পাগড়ি পাচ্ছে। 2024 শিক্ষাবর্ষে 3 জন আমরা পর্যায়ক্রমে নাম ঘোষণা করছি। হাফেজ মাহিদুল হক, পিতা সিরাজউদ্দিন, চাম্পাতলি, চকবাজার, ঢাকা। যান, একজন যাদের নাম বলা হবে আপনার সামনে যাবেন। হাফেজ মাহিদুল হক, পিতা সিরাজউদ্দিন, চাম্পাতলি, চকবাজার, ঢাকা। হাফেজ সাইফুল্লাহ রাতুল, পিতা কামাল হোসেন, বোয়ালমারি, ফরিদপুর। হাফেজ তরিকুল ইসলাম, পিতা সাইফুল ইসলাম, ধনেশ্বর, দাউদকান্দি, কুমিল্লা। সকলেই বলি মারহাবা, সকলেই বলি মারহাবা, সকলেই বলি জুড়ে বলি মারহাবা। 2023 শিক্ষাবর্ষে 1 জন হাফেজ হয়েছে। হাফেজ সাআদ আল মামুন, পিতা মরহুম মুশাররফ হোসেন, ভাঙ্গা, ফরিদপুর। 2022 শিক্ষাবর্ষে 3 জন হাফেজ হয়েছে। হাফেজ জুনায়েদ আহমদ, পিতা মাওলানা জাবেদ কাসেমি, দিগু বাবুলেন, চকবাজার, ঢাকা। হাফেজ জুনায়েদ আহমদ, পিতা মাওলানা জাবেদ কাসেমি, দিগু বাবুলেন, চকবাজার, ঢাকা। হাফেজ রইসুল ইসলাম, পিতা হুমায়ুন কবির, তারাইল, কিশোরগঞ্জ। হাফেজ রইসুল ইসলাম, পিতা হুমায়ুন কবির, তারাইল, কিশোরগঞ্জ। হাফেজ দেলোয়ার হুসাইন, পিতা মকবুল হোসেন, মির্জাপুর, পঞ্চগড়। হাফেজ দেলোয়ার হুসাইন, পিতা মকবুল হোসেন, মির্জাপুর, পঞ্চগড়। আল্লাহ তাআলা প্রত্যেক হাফেজকে আলেমে দ্বীন হওয়ার তৌফিক দান করেন। সকলেই বলে আমিন। তাদেরকে দ্বীনের দাঈ হিসাবে, দ্বীনের পাক্কা সাচ্চা আলেম হিসাবে কবুল করেন। সকলেই বলে আমিন। তাদের পিতামাতাকে আল্লাহ তাআলা দুনিয়া আখিরাতের সকল কল্যাণ দান করেন। সকলেই বলে আমিন। দুই 2022 শিক্ষাবর্ষে 3 জন হাফেজ হয়েছে। এর মধ্যে হাফেজ জুনায়েদ আহমদ, পিতা মাওলানা জাবেদ কাসেমি, দিগু বাবুলেন, চকবাজার, ঢাকা। এ ছাত্র আমাদের বাংলাদেশ কওমি মাদ্রাসা বেফাক শিক্ষা বোর্ডে 2022 শিক্ষাবর্ষে 3য় স্থান অর্জন করেছে। আল্লাহ তাআলা তাকে কবুল করেন। সম্মাননা পাগড়ি প্রদান শেষ হলেই হযরত আমাদের মাঝে বয়ান শুরু করবেন ইনশাআল্লাহ। এখন আমাদের মাঝে অত্যন্ত গুরুত্বপূর্ণ বক্তব্য নিয়ে আসছেন ইমাম সমাজ বাংলাদেশের সম্মানিত মহাসচিব, ঐতিহ্যবাহী চকবাজার শাহী মসজিদের
সম্মানিত ইমাম ও খতিব হযরত মাওলানা মুফতি মিনহাজউদ্দিন, হযরত মাওলানা মুফতি মিনহাজউদ্দিন। ইন্নাল হামদুলিল্লাহ ওয়াসসালাতু ওয়াসসালামু আলা রাসূলিল্লাহ, আম্মা বা'দ, ফাআউযু বিল্লাহি মিনাশ শাইতানির রাজীম, বিসমিল্লাহির রহমানির রহিম। ইয়া আইয়ুহাল্লাযীনা আমানুত্তাকুল্লাহা ওয়া কুনু মা'আস সাদিকিন, সাদাকাল্লাহুল আযীম। আলহামদুলিল্লাহ, সমস্ত প্রশংসা ওই আল্লাহ রব্বুল ইজ্জতের, যিনি আজকে ইমাম সমাজ বাংলাদেশের উদ্যোগে আজমতে রিসালাত মহাসম্মেলনে ওলামায়ে কেরামের সান্নিধ্যে আমাদেরকে আসবার বসবার তৌফিক এনায়েত করেছেন। এই জন্যে সর্বপ্রথম আমরা আমাদের অন্তরের অন্তঃস্থল থেকে কালিমাতুশ শুকর আদায় করে বলি আলহামদুলিল্লাহ। সম্মানিত উপস্থিতি, আপনারা জানেন ইমাম সমাজ বাংলাদেশ আজ দীর্ঘদিন যাবত এই অঞ্চলের মানুষের, এই অঞ্চলের মুসলমানদের দিন, ঈমান এবং সালেহে আমল এর তাহাফুজের জন্য নানাবিধ কর্মসূচি বাস্তবায়ন করে আসছে। আপনারা দেখেছেন, যখনই বাংলাদেশের মুসলমানদের উপর ইসলাম বিদ্বেষীদের পক্ষ থেকে আঘাত এসেছে, আল্লাহ রব্বুল ইজ্জতের ওপর আঘাত হানার চেষ্টা হয়েছে, মুহাম্মদুর রাসূলুল্লাহ সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লামের নবুয়ত আর রিসালাতের উপর আঘাতের চেষ্টা হয়েছে, মাদারেসে কওমিয়া, উলামায়ে কেরাম, তৌহিদি জনতার উপর আঘাত হানবার চেষ্টা হয়েছে। আইম্মায়ে মাসাজিদগণ, শুধু মসজিদের উলামায়ে কেরামগণ শুধু মিম্বারে বসে মুসল্লিদেরকে সতর্ক করেন নাই, বরং রাজপথে নেমে এসে সমস্ত বাতিলের চোখে চোখ রেখে হুঙ্কার ছেড়েছেন। কথা ঠিক কিনা ভাইরা? আমরা সকলেই জানি, বাংলার পবিত্র ভূমি, ইসলাম এবং মুসলমানের ভূমি। যুগে যুগে এই ভূমির মুসলমানদেরকে বিভ্রান্ত করবার জন্য নানাবিধ ষড়যন্ত্র হয়েছে, চক্রান্ত হয়েছে, জাতীয় এবং আন্তর্জাতিক ইতিহাস সাক্ষী রয়েছে। ইসলাম এবং মুসলমানের বিরুদ্ধে এই ভূমিতে যতই ষড়যন্ত্র হয়েছে, ততই এই ভূমির মুসলমানদের ঈমানের পাওয়ার বেড়েছে। কথা ঠিক কিনা? আমরা কখনো চুপ বসে থাকি নাই, আমরা কখনো কোনো বাতিলকে বিনা চ্যালেঞ্জে ছেড়ে দেই নাই। ওলামায়ে কেরামকে, গোটা দেশের মানুষকে বিগত ফ্যাসিস্ট স্বৈরাচারের গোষ্ঠী গোটা দেশের সমস্ত মানুষের মুখে তালা ঝুলিয়েছিল, কিন্তু নবীর ওয়ারিস উলামায়ে কেরাম ইমামদের মুখে তালা ঝোলাতে পারে না। এই কথা ঠিক কিনা? উলামায়ে কেরাম কারাবরণ করেছেন, উলামায়ে কেরাম বিভিন্ন বাহিনীর রোষানলের শিকার হয়েছেন, উলামায়ে কেরাম পারিবারিকভাবে, সামাজিকভাবে হেনস্থ হয়েছেন জালেমদের পক্ষ থেকে। কথা ঠিক কিনা? কিন্তু তারপরেও নবীর ওয়ারিস আলেম সম্প্রদায়, নবীর ওয়ারিস আইম্মায়ে মাসাজিদ হক কথা বলতে পিছপা হন নাই। আজকে 2024-এর স্বাধীনতার পর আজকে এই স্বাধীন ভূখণ্ডে আমরা স্বাধীনতার আমেজ উপভোগ করছি, আমরা স্বাধীনভাবে কথা বলার সুযোগ পাচ্ছি। এজন্যে আবার অন্তরের অন্তঃস্থল থেকে সকলেই বলি আলহামদুলিল্লাহ। এই স্বাধীনতা কার দেওয়া ভাইরা? এই স্বাধীনতা কার দেওয়া? এই স্বাধীনতা কার ফয়সালা? এই স্বাধীনতা কার সিদ্ধান্ত? যেই স্বাধীনতা আল্লাহ দান করেছেন, যেই ভূমিতে স্বাধীনতা আল্লাহ দান করেছেন, সেই ভূমিতে আইন চলবে কার? সেই ভূমিতে শাসন চলবে কার? সেই ভূমিতে বিধান চলবে কার? আমরা দ্ব্যর্থহীন ভাষায় বলতে চাই, ছাত্র জনতার বৃহৎ অভ্যুত্থানে 2000-এর বেশি শাহাদাতের বিনিময়ে মহান রব্বুল ইজ্জতের পক্ষ থেকে যে স্বাধীনতা এসেছে, দিল্লির গোলামি থেকে যে পরিত্রাণ এসেছে, দিল্লির গোলাম মুক্ত হয়ে
এদেশের মানুষ কোনদিন ওয়াশিংটনের গোলামি গ্রহণ করবে না। এদেশের মুসলমান সম্মানিত উপস্থিতি, আমি আলোচনাকে বিলম্বিত করব না। আমরা একটি কথাই স্পষ্টভাবে এদেশের স্টেক হোল্ডার দায়িত্বশীলদেরকে জানিয়ে দিতে চাই, এবং যারা অতীতে দেশের দায়িত্বে ছিলেন তাদেরকেও আমরা জানানোর চেষ্টা করেছি, বুঝাবার চেষ্টা করেছি। তারা যথাসময়ে উলামায়ে কেরামের কথাকে গ্রহণ না করার ফলশ্রুতিতে আজকে তাদেরকে রাতের অন্ধকারে পালিয়ে বেড়াতে বাধ্য হতে হচ্ছে। কথা ঠিক কিনা? সুতরাং এদেশের মুসলমানদের উপর যারা রাজত্ব করতে চান তারা এদেশের মুসলমানের পালসকে বুঝতে হবে। ইসলামের বিরুদ্ধে, মুসলমানের বিরুদ্ধে, কোরআনে পাকের আইন এবং কাওয়ানিনের বিরুদ্ধে, জনাব নবী করিম সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লামের শরীয়ত আর বিধানের বিরুদ্ধে যদি কোন ব্যক্তি, কোন গোষ্ঠী, কোন ষড়যন্ত্রকারী মহল কোন ধরনের ষড়যন্ত্রের ফাঁদ পাতে, ঠিক যেমনি ভাবে পূর্ববর্তী স্বৈরাচারদের পতন হয়েছে, সামনে যদি এদেশের মানুষকে কোন ধরনের ষড়যন্ত্রে ফেলবার কোন চক্রান্ত দেখা যায়, এদেশের মানুষ আবার গর্জে উঠবে। এদেশের মানুষ গর্জন দিতে ভুলে যায় নাই। এদেশের মানুষ 1971 গর্জন দিয়েছে। এদেশের মানুষ 71 পূর্বে 47 গর্জন দিয়েছে। এদেশের মানুষ 24 গর্জন দিয়ে সমস্ত জালিম এবং সমস্ত জালিমের প্রেতাত্মা মুক্ত করেছে গোটা বাংলাকে। কথা ঠিক কিনা? যদি প্রয়োজন হয় গর্জন হবে প্রতি বছর। কথা ঠিক কিনা? যদি প্রয়োজন হয় গর্জন হবে প্রতি মাসে। যদি প্রয়োজন হয় সপ্তাহে সপ্তাহে গর্জন দিয়ে দেশ বিরোধী, ইসলাম বিরোধী সমস্ত শক্তিকে এই বাংলার জমিন থেকে উৎখাত করতে রাজি আছেন ইনশাআল্লাহ। আল্লাহ রাব্বুল ইজ্জত আমাদের সকলকে কবুল আর মঞ্জুর করেন। ঈমানের পথে, ইনকিলাবের পথে, স্বাধীনতার সংগ্রামের পথে, কোরআন সুন্নাহর ভালোবাসার পথে আল্লাহ রাব্বুল ইজ্জত তার পেয়ারা হাবিব জনাব মুহাম্মদুর রাসূলুল্লাহর প্রতি জান কুরবান করার পথে আমাদের সকলকে কাঁধে কাঁধ মিলিয়ে সহযোদ্ধা হয়ে দিনের এই পথ এবং দুনিয়ার এই জীবনকে অতিবাহিত করার তৌফিক দান করেন। আমিন। সম্মানিত উপস্থিতি, আর কোনো কাল विलंब ना करे इस वक्त हम मुंतजिर हैं हमारे बुजुर्ग, हमारे अकाबिर के जो अमानत हैं, जिनका शफकत, जिनका मोहब्बत, जिनकी दुआ हम हर वक्त महसूस करते हैं, जो इस मुल्क के मुसलमानों के लिए, उलमाए किराम के, उलमाए दीन के लिए, अइम्मा मसाजिद के लिए उनकी दावत पर बीमार होने के बावजूद भी हमारी दावत पर जो हाजिर होते हैं और हमें अपने आमद से हमारी दावत कबूल करके हमें शरफ और एजाज करते हैं, बिला ताखीर किसी मौजू और किसी वो तारुफ के वो मुतासिर नहीं हैं, बल्कि आप अपने आप में जो वो हमारे बुजुर्ग इस वक्त के पूरी आलम में, आलम इस्लाम में जिनका शोहरत और जिनका इल्मी खिदमत दबदबा में है और आलमी सतह पर जिनका खिदमत है, दारुल उलूम वक्फ के शेखुल हदीस फ़ख्रुल मुहद्दिसीन अल्लामा अनवर शाह कश्मीरी रहमतुल्लाहि अलैहि के नवासे हज़रतुल अल्लाम हज़रत अनवर शाह कश्मीरी रहमतुल्लाहि अलैहि रहमा के जानसार और लख्त जिगर हज़रतुल अल्लाम शाह अहमद खिजर कश्मीरी सल्लमहु, इस वक्त हम गुजारिश करते हैं हमारे जो इस इलाका के मुसलमानों के लिए, उनकी ईमान व सालेह अमाल की तक़वियत के लिए आप हमें गुफ्तगू करेंगे और आप हमें बयान फरमाएंगे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त हज़रत के हयात में और हज़रत की सेहत में भरपूर बरकत अता फरमाएं
اور حضرت کے سایہ کو ہمارے اوپر طویل سے طویل کرے، آمین۔ بسم اللہ الرحمن الرحیم، الحمدللہ اہلہ والصلاة علی اہلہ، اما بعد، قال اللہ تعالیٰ فی القرآن المجید وانتم الأعلون ان کنتم مؤمنین، صدق اللہ العظیم۔ صاحب صدر، معزز علماء بنگلہ دیش، سامعین محترمین، یہ خدا تعالیٰ کا کرم ہے، اللہ تعالیٰ کا انعام ہے، اور خدا تعالیٰ کی بے انتہا نعمت ہے کہ اللہ تعالیٰ نے پھر آپ کے سامنے حاضر ہونے کا موقع اور سعادت عطا فرمائی۔ آپ کی تنظیم امام سماج، اس کی دعوت پر سالہائے گزشتہ میں بھی حاضری ہوتی رہی، اور آپ حضرات سے ملاقات ہونے کا خدا تعالیٰ نے موقع عطا فرمایا، اور امسال بھی اللہ تعالیٰ نے یہ سعادت مقدر فرمائی۔ اللہ تعالیٰ کا لاکھ لاکھ شکر ادا کرتے ہیں۔ کچھ اپنے مضمون سے پہلے ایک دو باتیں عرض کرتا ہوں، وہ یہ کہ آپ کو مبارکباد ہے، آپ بنگلہ دیش کے باشندوں کو، یہاں کے لوگوں کو، اور یہاں پر موجود تمام ہمارے بھائیوں کو اس بات کی مبارکباد پیش کرتا ہوں کہ اللہ تعالیٰ نے آپ کو دین اسلام سے، جناب نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی ذات سے وابستگی عطا فرمائی، آپ کو تعلق عطا فرمایا، آپ کو محبت عطا فرمائی، اور آپ یہاں پر موجود ہیں۔ میں دیکھتا ہوں بنگلہ دیش کے سفر میں کہ مدرسے کا جلسہ ہو، گاؤں میں ہو، دیہات میں ہو، قریہ میں ہو، بستی میں ہو، شہر میں ہو، کسی مدرسے کے احاطے میں ہو یا مدرسے کی باؤنڈری کے اندر ہو، ہر جگہ یہاں پر آپ موجود رہتے ہیں، بنگلہ دیشی عوام موجود رہتے ہیں۔ یہ خدا تعالیٰ کا کرم اور اللہ تعالیٰ کی نعمت ہے، اس پر آپ شکر ادا کریں اللہ تعالیٰ کا کہ اللہ تعالیٰ نے آپ کو یہ نعمت عطا فرمائی کہ دین سے وابستگی عطا فرمائی، جناب نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی ذات سے محبت عطا فرمائی، اور اس کی توفیق عطا فرمائی۔ سب سے بڑی مبارکباد اس بات کی ہے۔ پھر دوسری بات یہ ہے کہ یہاں پر مدرسے کے کچھ فارغین جنہوں نے قرآن مجید کی تکمیل کی، حفظ قرآن کی جنہیں سعادت نصیب ہوئی، ان کی یہاں پر تکمیل کا موقع بھی تھا، اور ان کی تکمیل کی رسم بھی ادا کی گئی۔ یہ مدارس جو خدمت انجام دے رہے ہیں، معمولی خدمت نہیں ہے، نہایت ہی قیمتی، بڑی قابل قدر اور نہایت ہی ثمین قیمت ہے، خدمت انجام دی جا رہی ہے۔ ایسی خدمت کہ جس کا ہم تصور نہیں کر سکتے کہ مدارس کیا خدمت انجام دے رہے ہیں۔ مختصر یہ سمجھیے کہ آپ اپنی اولاد کو دیندار بنا رہے ہیں، اپنی اولاد کو دین حاصل کرنے، دین کی تعلیمات حاصل کرنے، جناب نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی لائی ہوئی شریعت کا علم حاصل کرنے کے لیے آپ مدرسے میں داخل کرتے ہیں۔ آپ یہ نہیں کہ فقط آپ نے اپنی اولاد کا مستقبل بچا لیا، اپنی اولاد کو آپ نے نیک راہ پر لگا دیا، یا آپ نے مدرسے میں داخل کر ایک فرض ادا کر دیا۔ در حقیقت آپ اپنے آپ کو بچا رہے ہیں، آپ کا تحفظ ہے، آپ کے مستقبل کا تحفظ ہے، آپ کے ضعف اور آپ کے بڑھاپے کا تحفظ ہے۔ مدارس میں جو اولاد آپ کی پڑھے گی، جو دیندار ہو کر نکلے گی، وہ آپ کے حق کو پہچانے گی، اسلامی حقوق اور اسلامی شریعت کی روشنی میں اور دین کی روشنی میں وہ آپ کی عزت بھی کرے گی، آپ کی توقیر بھی۔ پھر میں دنیا گھوم چکا، اور کئی مرتبہ میں نے یہاں عرض کیا کہ دنیا کے بیشتر ممالک میں مجھے جانے کی سعادت نصیب ہوئی اور مدارس کے اندر حاضری کا موقع ملا۔ کسی دنیا کے مدرسے میں، یعنی ہندوستان جیسے علاقے میں، ملک کے اندر بھی کسی مدرسے میں آج تک یہ رپورٹ نہیں ملی کہ مدرسے کا طالب علم نشہ کرتا ہے، مدرسے کا طالب علم گانجا استعمال کرتا ہے، افیم پیتا ہے، بد اخلاقی میں مبتلا ہے، بد اخلاق ہے، یا کوئی کسی قسم کی شراب نوشی، نعوذ باللہ من ذالک۔ یہ در حقیقت مدارس کی عظیم الشان خدمت ہے۔ آپ کا اپنا تحفظ ہے، آپ کی اولاد کے حفاظت میں آپ کا اپنا تحفظ ہے، آپ کی ذات کا تحفظ ہے، آپ کے خاندان کا تحفظ ہے، آپ کے دین کا تحفظ ہے، آپ کے مستقبل کا تحفظ ہے، ہر طرح کی حفاظت۔ تو آپ کو اللہ تعالیٰ نے یہ توفیق عطا فرمائی، اس پر آپ لائق مبارکباد ہیں۔ پھر میں نے آپ کے سامنے قرآن مجید کی آیت پڑھی جس میں ارشاد فرمایا کہ اگر تم صحیح معنوں میں مومن ہوگے، مسلمان ہوگے،
तो तुम ही सर बुलंद रहोगे, तुम ही फतह याब होगे और तुम्हें अल्लाह ताला वक़ार, अज़मत और इज़्ज़त अता फरमाएंगे। आज तब्दीली का दौर है, आपके मुल्क में भी तब्दीली आई है, खुशगवार तब्दीली, जिसको मुख्तलिफ़ ताबीरात से आप इस बयान करते हैं। इस तब्दीली को एक मौका अता फरमाया अल्लाह ताला ने। आपको अपनी दोबारा अपने जायज़ा लेने का, अपने अमल का, अपने मुल्क का, अपने समाज का, अपनी सोसाइटी का, अपने माहौल की तश्कील का, उसको सेहतमंद बनाने का, उसको दुरुस्त करने का, तंदुरुस्त बनाने का आपको मौका अता फरमाया। हज़रात उलमाए किराम से तो ये अर्ज़ है कि उनके ऊपर बड़ी जिम्मेदारियाँ हैं। जैसे उलमा की जिम्मेदारियाँ हैं, ऐसे ही अइम्मा मसाजिद की व हज़रात मुअज़्ज़िनीन की, हर एक का अपना हल्का है, हर एक का अपना एक इलाका है, अपने ताल्लुकात हैं। हज़रात अइम्मा का हल्का मस्जिद के मुसल्ली और नमाजी हज़रात हैं। किसी मस्जिद में 3000 मुसल्ली हैं, किसी मस्जिद में 6000 हैं, किसी में 10,000 हैं। मस्जिद की वसात और उसकी गुंजाइश के मुताबिक वो आपका हल्का है। उनके अखलाक की दुरुस्तगी, उनके दीन की दुरुस्तगी, उनको मसाइल से आगाह करना, उनको तालीम दीन देना आपकी ज़िम्मेदारी बनती है। उलमा का भी एक मकाम है, उलमा का भी एक इलाका है, उनका भी एक ताल्लुक़ है, उनका भी एक हल्का है। उनका हल्का तलामिज़ा हैं, उनके शागिर्द हैं। किसी मदरसे में 10,000 तालिब इल्म हैं, किसी मदरसे में 20,000 हैं, किसी मदरसे में 5,000 हैं। वो आपके चश्मे अबरू पर अपनी जान कुर्बान कर देने के तैयार हैं। आपके ज़िम्मे हैं उनकी तरबियत, उनका अखलाक की दुरुस्तगी, उनकी तालीम, उनकी तदवीन, उनकी तरबियत, ये सब उनकी इस्लाह आपकी ज़िम्मेदारी है। फिर आप हजरात की आवाम की ज़िम्मेदारी है कि अपने उलमा के पीछे खड़े हों, उनकी ताकत बने, अपने अइम्मा के पीछे खड़े हों, उनको ताकत फराहम करें। आपकी ताकत से अइम्मा को ताकत है, हजरात उलमा को ताकत है। आप उनके पीछे खड़े होंगे, वह बड़ी से बड़ी ताकत के सामने आकर उस ताकत को शिकस्त देने के लिए कमर बस्ता होंगे और तैयार होंगे। आप अपनी ताकत का इस्तेमाल करें, उसको पहचानें। जनाब रिसालत माब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जिनके नाम नामी पर और इसमें गिरामी पर यह कॉन्फ्रेंस मुनक़िद की गई, अज़मत रिसालत, आपने क्या काम किया? सबसे पहले आपने अकाईद दुरुस्त किए, ईमान की दावत दी और उस दावत के अंदर जितने मसाइब और मुश्किलात आए हैं सब आपने बर्दाश्त किए, सबको आपने अंगेज़ किया और आपने तस्लीह अकाईद और तसीह अकाईद और तसीह आमाल का बेड़ा उठाया। ना गुज़ीर हालात के अंदर, ना मुआफ़िक हालात में, ऐसे हालात में जिसका मुकाबला करना आसान काम नहीं था, आपने शिर्क को, बिदात को और दूसरी रसूमात को, बातिल रसूमात को इस्लाम के मुकाबले में चलने नहीं दिया। आपको याद है बदर का जंग ओहद का मैदान है, मैदान के अंदर ओहद के मैदान के शिकस्त हुई है अहले ईमान को। वहाँ पर अबू सुफियान ने नारा लगाया, अपनी दानिश में ये समझकर कि शिकस्त दे दी अहले ईमान को और मुसलमानों को। नारा बुलंद किया उसने कि अफ़ीकुम मोहम्मद, क्या तुम्हारे दरमियान मोहम्मद हैं? अफ़ीकुम इब्नु अबी कुहाफ़ा, क्या तुम्हारे दरमियान अबू बकर हैं? अफ़ीकुम उमर इब्न खत्ताब, क्या तुम्हारे दरमियान इब्न खत्ताब हैं? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हर एक आवाज़ पर इरशाद फरमाया, ला तुजीबूहु, ला तुजीबूहु। अबू सुफियान के सवाल का जवाब मत देना। वो पूछ रहा था कि मोहम्मद हयात हैं, मोहम्मद ज़िंदा हैं, अबू बकर ज़िंदा हैं, उमर ज़िंदा हैं या नहीं हैं? ये सब के सब कत्ल हो गए। आपने फरमाया कोई जवाब मत दे। जब उसने कहा, उसने तरंग में आकर और बहुत ही जोश में आकर अबू सुफियान ने कहा कि सब के सब कत्ल कर दिए गए, सब के सब कत्ल कर ठिकाने लगा दिए गए। और फिर कहा ऑल हुबुल, नारा लगाया उसने, एक बुत का नारा लगाया, एक बातिल खुदा का नारा लगाया, एक बातिल सनम का नारा लगाया। यह आपको बर्दाश्त नहीं हुआ। आपने सहाबा से फरमाया, अबू बकर से फरमाया, उमर से फरमाया और वहाँ पर मौजूद दूसरे सहाबा से कि उजीबू अजीबू हो, इसको जवाब दो। सहाबा ने कहा क्या जवाब दें? आपने फरमाया कहो अल्लाहु आला व अजल। आपने अपनी ज़ात की परवाह नहीं की, आपने अबू बकर की परवाह नहीं की, आपने उमर की। जब कुफ्र और ईमान का मुकाबला हुआ, कुफ्र और शिर्क का, आपको बर्दाश्त नहीं हुआ कि कुफ्र इस्लाम के मुकाबले में
कुफ्र सरबुलंद हो, आपने वहाँ पर इजाज़त दी और कहा कि इस्लाम की सरबुलंदी का नारा लगाया जाए। इतने नाजुक एहसासात हैं, इतने नाजुक ख्यालात हैं, इतने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को ख्याल है तौहीद का और ईमान की सरबुलंदी का। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो कारनामे अंजाम दिए हैं तौहीद के लिए, दावत दीन के लिए, खुदा के पैगाम पहुँचाने के लिए, उसका तसव्वुर भी नहीं किया जा सकता कि आपने क्या खिदमत अंजाम दी। अब मकसद ये है आपसे कि माहौल आपका मुवाफिक है। हज़रात उलमाए किराम से अर्ज़ है, उनसे दरख्वास्त है कि माहौल आपके मुवाफिक है। माहौल की फिर तश्कील नो आप तक अब आने वाली नस्लों का आपकी मुंतज़िर हैं। आपका उन पर एहसान अजीम होगा कि दीन अपनी असल शक्ल सूरत में, जिस दीन को नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लेकर आए और आपने उम्मत के सामने पेश किया, सहाबा के सामने पेश किया, वो दीन सही शक्ल में पहुंचाने का माहौल आपके लिए साजगार है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कैसे एक ज़िंदगी आपकी मक्का की ज़िंदगी है, वहाँ पर तबलीग और दावत का काम है। एक ज़िंदगी आपकी मदीने की है। आप सुलह हुदैबिया के मौके पर आए हैं सन 6 हिजरी में। मेरी बात ज़रा तवज्जो तलब है, आपकी तवज्जो चाहूँगा। सन 6 हिजरी में हिजरत के 6 साल के बाद सुलह हुदैबिया का वाक़या पेश आया। आप आए हैं, आपने कुफ़ार मक्का से सुलह की है और आपने इंतहाई दब कर और इंतहाई गिर कर वो सुलह की है। उसके निकात, उस सुलह के पॉइंट, उसकी दफ़ात कोई काबिल इज़्ज़त नहीं थी, लायक तौक़ीर नहीं थी, लायक तवज्जो नहीं थी। सहाबा रिज़वानुल्लाह मजमईन ने अक्सर ने उस सुलह को कबूल नहीं किया था दिल से। वो समझते थे कि ये तौहीन आमेज़ सुलह है। उस वक्त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ कितने सहाबा थे? एक रिवायत के मुताबिक 1300, एक रिवायत के मुताबिक 1400, एक रिवायत के मुताबिक 1500। यानी मक्का से मदीना आने के बाद 6 साल में 1500 की तादाद में सहाबा थे। जब आपकी सुलह हुई कुफ़ार मक्का से, सुलह हुदैबिया, और सन 8 हिजरी में आप फ़तेह मक्का के लिए तशरीफ़ लाए, 2 साल के बाद, उस सुलह के 2 साल के बाद 10,000 सहाबा से ज़ायद लोगों का मजमा आपके साथ था। आपको मौका मिला, तबलीग का मौका मिला, माहौल साजगार मिला, आपने इस्लाम की इशाअत की। आज वो मौका है, तश्कील नो है, अपने घर को दुरुस्त करने का, अपने माहौल को दुरुस्त करने का, नौजवानों के अखलाक दुरुस्त करने का। इस मौके से फ़ायदा उठाया जाए और आपकी ज़िम्मेदारी बनती है कि आप उनके अखलाक को दुरुस्त करें, उनके अमाल को दुरुस्त करें, उनके दीन की तस्हीह करें, उनके अकायद की दुरुस्त करें। नौजवानों को दीन पर चलने की आप उनको तालीम दें और उनको दीनदार बनाने की ज़िम्मेदारी। माहौल की साजगारी अब आपके हाथों में है, आपके कांधों पर है। आने वाली नस्लें या आपका शुक्रगुजार होंगी या आपकी नाशुक्री करेंगी, ये फ़ैसला आपको करना है। अल्लाह ताला ने माहौल आपके हक़ में साजगार कर दिया। खुदावंद ताला इस तमाम कहने सुनने को काबिल कबूल बनाए और अल्लाह ताला जो कुछ अर्ज़ किया गया उस पर मुझे भी अमल करने की तौफ़ीक़ अता फ़रमाए और आपको अल्लाह ताला इस माहौल से फ़ायदा उठाने की ज़्यादा से ज़्यादा तौफ़ीक़ अता फ़रमाए।